वाक् वाक् ॐ प्राणं प्राणं ॐ चक्षु चक्षु ॐ श्रोत्रं श्रोत्रम् ॐ नाभिः ॐ हृदयम् ॐ कण्ठः ॐ शिरः ॐ बाहुभ्यां यशोबलम् ॐ करतलकरपृष्ठे ॐ भू पुनातु शिरसि ॐ भुवः पुनातु नेत्रयो ॐ स्वः पुनातु कण्ठे ॐ महः पुनातु हृदये ॐ जनः पुनातु नाभ्याम् ॐ तपः पुनातु पादयोः ॐ सत्यं पुनातु पुनशिरसि ॐ खं ब्रह्म पुनातु सर्वत्र ॐ भू ॐ भुवः ॐ स्वः ॐ महः ॐ जनः ॐ तपः ॐ सत्यम् ॐ मृतं च सत्यं चाभिधातपशोऽध्यजायत ततो रात्रजायत तथा समुद्रो अर्णवः ॐ समुद्रादर्णवादधिः संवत्सरो अजायत अहोरात्राणि विदधत् विश्वस्य मिषतो वशी ॐ सूर्याचन्द्रमसौ धाता यथा पूर्वमुकल्पयत् दिवं च पृथिवीं चान्तरिक्षमथो स्वः ॐ शन्नो देवीरभिष्टय आपो भवन्तु पीतये शय्योरभिस्रवन्तु नः ॐ प्राचीदिगग्निरधिपतिरसितो रक्षिता दित्यायशवः तेभ्यो नमोऽधिपतिभ्यो नमो रक्षितिभ्यो नमः ईशुभ्यो नमः एभ्यो अस्तु योऽस्मान्वेष्टियं वयं विश्वस्तं भोजं भेदद्मः ॐ दक्षिणादिगिन्द्रोऽधिपतिस्थिरस्थिरादिरक्षिता पितरेषवः तेभ्यो नमोऽधिपतिभ्यो नमो रक्षितिभ्यो नमः ईशुभ्यो नमः एभ्यो अस्तु योऽस्मान्वेष्टियं वयं विश्वस्तं भोजं भेदद्मः ॐ प्रतीचीदिग्वरुणोऽधिपति प्रेदाकुरक्षितान्नमिषवः तेभ्यो नमोऽधिपतिभ्यो नमो रक्षितिभ्यो नमः ईशुभ्यो नमः एभ्यो अस्तु योऽस्मान्वेष्टियं वयं विश्वस्तं भोजं भेदद्मः ॐ उदीचीदिक्सोमोऽधिपति स्वजो रक्षिता शनिरिषवः तेभ्यो नमोऽधिपतिभ्यो नमो रक्षितिभ्यो नमः ईशुभ्यो नमः एभ्यो अस्तु योऽस्मान्वेष्टियं वयं विश्वस्तं भोजं भेदद्मः ॐ ध्रुवादिविष्णुरधिपति कल्माषग्रीवो रक्षिता वीरुधैषवः तेभ्यो नमोऽधिपतिभ्यो नमो रक्षितिभ्यो नमः ईशुभ्यो नमः एभ्यो अस्तु योऽस्मान्वेष्टियं वयं विश्वस्तं भोजं भेदद्मः ॐ ऊर्ध्वादिबृहस्पतिरधिपति श्वित्रो रक्षिता वर्षमिषवः तेभ्यो नमोऽधिपतिभ्यो नमो रक्षितिभ्यो नमः ईशुभ्यो नमः एभ्यो अस्तु योऽस्मान्वेष्टियं वयं विश्वस्तं भोजं भेदद्मः ॐ उद्वयं तमसस्परिस्वः पश्यन्त उत्तरं देवं देवत्रा सूर्यमगन्मज्योतिरुत्तमम् ॐ उदुत्यं जातवेदशं देवं वहन्ति केतवः दिशि विश्वाय सूर्यम् ॐ चित्रं देवानामुदगादनीकं चक्षुर्मित्रस्य वरुणस्याग्ने आप्राद्या वा पृथिवी अन्तरिक्षगं
सूर्य आत्मा जगतस्तथुषश्च स्वाहा। ॐ तच्चक्षुर्देवहितं पुरस्तात् शुक्रमुच्चरत्। पश्येम शरदा शतं जीवेम शरदा शतम् शृणुयाम शरदा शतं प्रब्रवाम शरदा शतमदीना स्याम शरदा शतं भूयश्च शरदा शतात्। ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। हे ईश्वरदयानिधे भवत्कृपया निजपोपासनादिकर्मणा धर्मार्थकाममोक्षाणां सद्यसिद्धिर्भवेन्नः। ॐ नमः शम्भवाय च मयोभवाय च नमः शङ्कराय च महेश्वराय च नमः शिवाय च शिवतराय च। ॐ शान्तिः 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 इति वैदिक